जंहिंजे बारे में हिन विडियो मां तव्हांखे माइक्रोसोफ्ट एक्सल जे यूज़र इंटरफेस जी मुकमिल ॼाण मिली वेंदी हीअ सॼो वीडियो थियोरेटिकल नोट्स ते मुश्तमिल आहे हिन कोर्स में जेके ईंदड़ विडियोस हूंदा उन मां तव्हांखे माइक्रोसोफ्ट प्रैक्टिकल नॉलेज मिलंदी सो अचो त स्टार्ट कयूं था पहिरियां स्प्रेडशीट खे डिफाइन कंदा हलूं स्प्रेडशीट अहिड़ो डॉक्यूमेंट थींदो आहे जंहिंमें रोज़ ऐं कॉलम्स हूंदा आहिनि ऐं उन मेंटेन कंदा इंटरनेट ते तव्हांखे ॿिया बि घणा ई स्प्रेडशीट प्रोग्राम्स मिली सघनि था पर सभ खां पॉपुलर जेको आहे उहो माइक्रोसॉफ्ट ऑफिस जो माइक्रोसॉफ्ट एक्सल प्रोग्राम आहे माइक्रोसोफ्ट एक्सल जे ज़रिए टेक्स्ट या न्यूमेरिकल डेटा खे रिकॉड करणु या डेटा ते डिफरेंट ऑपरेशन्स परफॉर्म करे डिफरेंट रिज़ल्ट्स डेरीव करे सघजनि था माइक्रोसोफ्ट एक्सल में कालम्स खे अल्फाबेट जे लैटर सां ज़ाहिर कयो वेंदो आहे रोज़ खे नंबर सां ज़ाहिर कयो वेंदो आहे कालम ऐं रो जी इंटरसेक्शन यानि जिते कालम ऐं रो मिलनि उन जॻह खे सेल चइबो आहे ऐं उन सेल में ई असां डेटा खे एंटर कंदा आहियूं ऐं उन सेल जी एड्रेस खे असीं उन ई कालम जे लेटर ऐं रो जे नंबर सां ज़ाहिरु कंदा आहियूं फॉर एक्ज़ाम्पल ए टू जो मतिलबु आहे कालम ए ऐं सेकेंड रो एक्सल जे फाइल खे वर्कबुक जॾहिं त स्प्रेडशीट खे वर्कशीट चयो माइक्रोसोफ्ट एक्सल जे ज़रिए असीं वर्कबुक में डेटा के आसानी सां फाइंड ऐं रिप्लेस करे सघूं था जेकॾहिं तव्हां वटि एक्सल जे फाइल में हज़ारनि जे तइदाद में रिकॉड्स आहिनि त हिकु हिकु रिकॉड ॾांहुं विज़िट करणु टाइम कंज़्यूमिंग थींदो अहिड़ी सूरत में तव्हां फाइंड ऐंड रिप्लेस कमांड यूस करे डेटा खे फाइंड करे सघो था जेकॾहिं रिप्लेस करणु चाहियो त हुनखे रिप्लेस बि करे सघो था ऐं फाइल खे प्रोटेक्ट करण पासवर्ड लॻाए सघो फॉर्मेटिंग जे लाइ बि तव्हां एक्सल में पासवर्ड लॻाए सघो ऐं लार्ज लार्ज सेट ऑफ डेटा खे फिल्टर करे उन जा सब सेट्स ॾिसी सघो था फॉर एक्ज़ाम्पल सेल्स रिपोर्ट में जेकॾहिं तव्हां कंहिं हिक आइटम जी सेल्स ॾिसणु चाहियो था त फिल्टर जे ज़रिए तव्हां हुन हिक आइटम जी सेल्स ॾिसी सघो था डेटा खे सॉट करण जो मतिलबु आहे डेटा खे काई ख़ासि तरतीब या ऑडर ॾियणु एक्सल में तव्हां डेटा खे अल्फाबेटिकली यानी ए टू ज़ेड या ज़ेड टू ए नंबर्स जे हिसाब सां यानी असेंडिंग ऐं डिसेंडिंग ऑडर में था ए उनखा एक्सल अस बिल्ट इन फॉर्मूला या फंक्शन्स प्रोवाइड दिया है जिनके जरिए अस डिफ़रेंट ऑपरेशन्स ए कैल्कुलेशन्स परफॉर्म कर सक्सल जो जो सब का यूनिक फीचर है वो आव डेटा तो के ग्रैफिकली शो कर था चार्ट्स के जरिए एक्सल सल्स में मौजूद डेटा के आटोमेटिकली अपडेट भी कर सें जै तिफ्रेंट सेल्स में डेटा के, तो के चेंज कौ तो एक्सल के वर्कबुक में एक वर्कशीट्स इंदूर तव्हां मैक्ज़ीम टू हंड्रेड फ़िफ्टी फाइव वर्क शीट्स एड करे सघो था हिकु वर्क बुक में जॾहिं बि तव्हां नओं वर्क बुक क्रिएट कंदा आहियो त माइक्रोसोफ्ट आ ऑफ एक्सल बाइ डिफॉल्ट तव्हांजे लाइ शीट वन सिलेक्ट कंदी आहे शीट वन ते तव्हां राइट क्लिक करे उनजो नालो चेंज बि करे सघो था ऐं उन्हनि खे ड्रेक करे उन्हनि जी पोज़ीशन बि चेंज करे सघो था हिक शीट में तक़रीबन हिकु मिलियन यानि ॾह लख अठेतालीह हज़ार पंज सौ छाहतरि रोज़ थींदियूं आहिनि जॾहिं त कॉलम्स सिक्सटीन खां मथे थींदा आहिनि हिक का वधीक वर्कशीट्स एड करण जे लाइ शीट वन जे भरिसां प्लस साइन ते क्लिक कयो ऐं तो हिक खां वधीक शीटूं इन्सर्ट कर सघो था कंहिं बि सॉफ्टवेयर में मेन्यू लिस्ट ऑफ कमांड्स के चयो वेंदो आहे माइक्रोसोफ्ट ऑफिस जे शुरूआती वर्जन्स में डिफरेंट सॉफ्टवेयर्स में डॉपडाउन मेन्यू हूंदा हुआ ज जे, यानी जॾहिं तव्हां हुन ते क्लिक कंदा आहियो त हेठि हिकिड़ी विंडो खुलंदी हुई जंहिंमें डिफरेंट कमांड्स हूंदी हुयूं ऐं उन्हनि में कमांड्स जेके हूंदियूं उहे टेक्स्ट वारी फॉर्म में हूंदियूं अॼुकल्ह कमांड्स जे लाइ अलॻि ई आइकन बि आहे ऐं टेक्स्ट आहे आइकन इमेज थींदो आहे जेको कंहिं कमांड या फाइल खे रिप्रेज़ेंट कंदो आहे माइक्रोसॉफ्ट एक्सल जे ॿ हज़ार सत वारे वर्जन खां वठी मेन्यूज़ टेप्स ऐं रिबन वारी फॉम में आहिनि जॾहिं बि तव्हां कंहिं टेप ते क्लिक कयो था त हुन जी कमांड्स रिबन ते खुलंदियूं आहिनि अल्ट की प्रेस करे तव्हां डिफरेंट टेप्स <laughs> जे लाइ शॉटकट्स ॾिसी सघो था माइक्रोसोफ्ट एक्सल जे यूज़र इंटरफेस में टॉप ते टाइटल बार यानी वर्कबुक या फाइल जो नालो हूंदो टॉप लेफ्ट खां कोई हिकु एक्सिस टूल बार कोई कैक्स टूल बार खां हेठां टेब्स आहिनि लेफ्ट साइड खां फाइल टेब आहे जंहिं ते क्लिक करे तव्हां बैक स्टेज व्यू में वञी सघो था टेब्स खां हेठां रिबन आहे जंहिं ते कंहिं बि टेब्स ते क्लिक करण सां हुन जूं कमांड्स रिबन ते ज़ाहिर थींदियूं रिबन जे हेठां सेल जी एड्रेस जे लाइ बॉक्स आहे उन जे सेल में मौजूदु डेटा या फॉर्मुला जे लाइ टेक्स्ट बॉक्स आहे उन जे हेठां कालम लेफ्ट साइड खां रो नम्बर्स आहिनि ऐं बॉटम में तव्हां वर्कविक वर्क बुक में मौजूदु डिफरेंट शीट्स खे ॾिसी सघो रिबन विज़ुअल इंटरफेस आहे जंहिं ते हर हिकु कमांड जो टेक्स्ट ऐं आइकन ॾिसी सघो था कमांड कोई बि अहिड़ो एक्शन थी सघे थो जेको यूज़र सॉफ्टवेयर में इशू करे कंहिं स्पेसिफिक टास्क या पर्पस जे लाइ रिबन जे ज़रिए तव्हां ईज़ीली कमांड्स खे एक्सेस करे सघो था छो त तव्हां कमांड्स खे आइकन जे ज़रिए ॾिसी सघो था रिबन ते मौजूदु डिफरेंट टेप्स जूं कमांड्स डिफरेंट ग्रुप्स में विरिहायल आहिनि उन्हनि टेप्स ऐं ग्रुप्स खे तव्हां फाइल में वञी करे बेक स्टेज में वञी रिमूव बि करे सघो था एड बि करे सघो था ऐं एडिट बि करे सघो था उन लाइ मां अलॻि वीडियो अपलोड कंदुसि जंहिंखे ॾिसी करे तव्हां पंहिंजे सॉफ्टवेयर जे रिबन खे कस्टमाइज़ करे सघो था माइक्रोसॉफ्ट ऑफ़िस में मौजूदु डिफरेंट एप्लीकेशन सॉफ्टवेयर्स में जेको यूज़र इंटरफेस आहे उन ते मौजूदु टेब्स ऐं उन्हनि जी फंक्शनैलिटी तक़रीबनि हिकु जहिड़ी आहे फॉर एक्ज़ाम्पल तव्हांखे माइक्रोसॉफ्ट ऑफ़िस जे हर हिक सॉफ्टवेयर में होम टेब ज़रूरु मिलंदी ऐं उन होम टेब में उन सॉफ्टवेयर जी फंक्शनैलिटी सां रिलेटेड कमांड्स हूंदियूं ऐं जनरल कमांड्स हूंदियूं जेके तक़रीबनि हितां कंप्यूटर जे हर हिक सॉफ्टवेयर में यूस कंदा आहियो फॉर एक्ज़ाम्पल कट कॉपी पेस्ट जे लाइ क्लिप बोर्ड हूंदो टेक्स्ट जे टाइप फेस चेंज करण जे लाइ चेंज करण जे लाइ फोंट जी कैटेगरी हूंदी या टैक्स्ट खे अलाइन करण जे लाइ कमांड्स फोंट अलाइन इन में होमटैप में रखियूं वेंदियूं होम टैप में पहिरियों ग्रुप क्लिप बोर्ड जो आहे जंहिंमें कट कॉपी पेस्ट ऐं फॉर्मेट पेंटर जूं कमांड्स मौजूदु फ़ॉन्ट वाले ग्रुप में टेक्स्ट जो स्टाइल साइज कलर टेक्स्ट के बोल्ड इटैलिक अंडरलाइन या स्ट्राइक थ्रू कमांड्स करमांड्स हैं अलाइनमेंट के जरिए सेल्स में टेक्स्ट की अलाइनमेंट कर सको था नंबर वाले ग्रुप के जरिए सेल्स में मौजूद डेटा के तुम डेट परसेंट करेंसी या डिफरेंट यूनिट्स में शो कर सको था स्टाइल्स वे ग्रुप में सेल्स के सल्स सप्लाई कर सेल्स की कंडीशनल फॉर्मेटिंग भी कर थी सेल्स वारे ग्रुप मां सेल्स के इंसर्ट करणु डिलीट करणु सेल्स की फॉर्मेटिंग करणु यानी सेल्स जी साइज़ वग़ैरह चेंज करणु या प्रोटेक्ट करणु बि प्रोटेक्ट बि करे सघो था ऐं जॾहिं एडिटिंग में आटोसम शॉटिंग ऐं फिल्टरिंग ऐं फाइंड ऐं रिप्लेस जूं कमांड्स आहिनि फाइल टेप ते क्लिक करण सां तव्हां माइक्रोसोफ्ट एक्सल जे बेक स्टेज व्यू में अची सघो था ॿियनि टेप्स जे ज़रिए तव्हां फाइल में इनफॉर्मेशन था स्टोर कयो पर हिन टेप जे ज़रिए तव्हां फाइल जे बारे में इनफॉर्मेशन एड करे सघो था बेकस्टेज जूं माइक्रोसोफ्ट ऑफिस जे तक़रीबनि सभिनी सॉफ्टवेयर्स जो सेम आहे सिर्फ़ु कुझु कमांड्स जेके आहिनि उहे डिफरेंट आहिनि फॉर एक्ज़ाम्पल फाइल जी इनफॉर्मेशन इनफॉर्मेशन रिटीव करणु नओं फाइल क्रिएट करणु ओपन या सेव करणु वारा फीचर्स सभु सेम आहिनि इन्फोबटन जे ज़रिए तव्हां फाइल जूं प्रोपर्टीस ॾिसी सघो था ऐं फाइल खे प्रोटेक्ट बि करे सघो था न्यूज़ जे ज़रिए तव्हां कोई नओं वर्कबुक स्टार्ट करे सघो था या कंहिं टैम्पलेट जे ज़रिए कोई नओं फाइल क्रिएट करे सघो था बेकस्टेज में ओपन जे ज़रिए तव्हां डिफरेंट लोकेशन तां फाइल्स تا ओपन करे सघो था ऐं सेव ऐं सेव एस जे ज़रिए तव्हां फाइल में चेंजिस खे सेव करणु या फाइल खे डिफरेंट नेम या एक्सटेंशन सां सेव करे सघो था उनखां अलावा फाइल खे प्रिंट करणु वेब जे ज़रिए फाइल खे शेयर करणु या एक्सपोर्ट जे ज़रिए फाइल खे एक्सपीएस या पी डी एफ में कन्वर्ट करे सघो था क्लोज़ जे ज़रिए करंट वर्कबुक क्लोज़ करे सघो था में वञी Excel जे सॉफ्टवेयर जा डिफ्रैंट फीचर्स चेंज करे सघो था ऐं यूज़र इंटरफेस खे चेंज करे सघो था उनखां पोइ इंसर्ट टेब आहे इंसट टेब जे ज़रिए तव्हां पंहिंजे डॉक्यूमेंट में डायनेमिक या पेविट टेबल इंसट इंसर्ट करे सघो था इलस्ट्रेशन्स यानी पिक्चर्स शेप्स स्माट ऑट ऐं स्क्रीन शॉट इंसर्ट करे सघो था उनखां अलावा चाट्स बि तव्हां हिन ई टेब मां इंसर्ट करे सघो था या डेटा जे डेटा खे सेल्स में ट्रेंड ट्रेंड शो कराइण जे लाइ स्पार्क लाइन्स बि हितां ई ॾेई सघो उनखां अलावा डेटा जे लाइ फिल्टर्स ऐं लिंक्स बि हिन टेप मां ई क्रिएट करे सघजनि थियूं लिंक्स जेके आहिनि उहे माइक्रोसॉफ्ट वर्ड वारी लिंक्स सां मिलंदड़ जुलंदड़ आहिनि टेक्स्ट ऑरी कैटेगरी मां तव्हां टेक्स्ट बॉक्सिस या हेड ऐं फ़ोटा ॾेई सघो था ऐं इक्वेशंस ऐं सिम्बल्स बि हितां जी इंसर्ट करे सघो पेज ले आउट टैप ज़रिए तव्हां पेज जी फॉर्मेटिंग ऐं उन प्रिंटिंग जे लाइ एडजस्ट पहिरियों ग्रुप थीम्स जो आहे थीम्स बिल्ट इन डिज़ाइन आहिनि काई बि नई थीम्स सिलेक्ट करण सां तव्हांजे डॉक्यूमेंट जी, जी फॉर्मेटिंग कंप्लीटली चेंज थी वेंदी उनखां पोइ पेज सेटअप जो ग्रुप आहे जंहिंजे ज़रिए तव्हां पेज खे प्रिंट करण जे लाइ एडजस्ट करे सघो था स्केल वारनि ऑप्शन्स जे ज़रिए तव्हां पेज जी विर्थ ऐं हाइट खे सेट करे सघो था ऐं शीट ऑपशन्स जे ज़रिए तव्हां प्रिंट करण वक़्तु पेजिस में मौजूदु ग्रिड लाइन्स ऐं हेडिंग्स ऐं हेडिंग्स खे छो ऐं हाइट करे सघो था ग्रिड लाइन्स रोज़ ऐं कॉलम्स वारियूं उहे हरिजेंटल ऐं वर्टिकल लाइन्स ही आहिनि फार्मूला टैब जे ज़रिए तव्हां पंहिंजे एक्सिल जे डॉक्यूमेंट में कोई फार्मूला या फंक्शन इंसर्ट कर सघो था या सेल्स जे लाइ नेम या नेम रेंज डिफाइन कर सघो था पहिरियों ग्रुप फंक्शन लाइब्रेरी जो आहे जंहिंमें डिफरेंट ग्रुप्स में फार्मुलाज़ ऐं फंक्शन्स मौजूदु आहिनि उनखां पोइ डिफाइंड नेम है डिफाइन नेम जे ज़रिए तव्हां कंहिं सेल खे नेम दे सघो था या रेंज ऑफ सेल्स खे नेम ॾेई सघो था जिन खे तव्हां पंहिंजे वर्कबुक में बार बार यूज़ करणु चाहियो था फार्मुला ऑडिटिंग जे ज़रिए तव्हां फार्मुला ऐं उनसां रिलेटेड सेल्स जे विच में रिलेशनशिप शो करे सघो था ऐं कैलकुलेशन्स ग्रुप जे ज़रिए तव्हां सेल्स खे ऑटोमैटिक कैलकुलेशन या मैन्युअल केल्कुलेशन जे लाइ सेट करे सघो था फार्मुला टेप जे ज़रिए कंहिं बि सेल में फार्मुला इन्सर्ट करण उन सेल ते क्लिक कयो फार्मुला टेब में अची करे जेको तव्हांखे फार्मुला इंसर्ट करिणो आहे उन ते क्लिक कयो उनखां पोइ जेके वेल्यूस या सेल्स उन फार्मुला में तव्हां यूज़ करणु चाहियो था उन्हनि ते क्लिक कयो ऐं इंटर करण सां तव्हां जो कैलकुलेशन ऑटोमैटिकली परफॉर्म थी वेंदो ऐं उन सेल में मौजूदु फार्मुला तव्हांखे फार्मुला बार ते नज़र ईंदो सेल्स में डेटा जी जॻह ते फार्मुलाज़ शो करणु चाहियो था त फार्मुला ऑडिटिंग में शो फार्मुलाज़ ते क्लिक कंदव त सेल्स में फार्मुलाज़ नज़र ईंदा ई कोर्स कम्पलीट करण खां पोइ तव्हांखे तक़रीबन 20 टू थर्टी फॉर्मुलाज़ अचणु खपनि डेटा टेप जे ज़रिए डिफरेंट सोर्सिस तां डिफरेंट फाइल्स ऐं वैब पेजिस तां डेटा खे इम्पोर्ट करे सघो था पंहिंजे एक्सल फाइल में या हिक खां वधीक वर्कबुक में कनेक्शन्स क्रिएट करे डेटा खे अपडेट करे सघो था एट अ टाइम मल्टीपल वर्क बुक्स में डेटा जी एडवांस सॉर्टिंग ऐं फिल्टरिंग बि हिन टैप मां थी सघे थी ऐं जॾहिं त डेटा टूल्स जे ज़रिए तव्हां डुप्लिकेट्स रिमूव कर सघो था डिफरेंट रूल्स अप्लाए कर सघो था डेटा वेलिडेशन जे लाइ आउटलाइन ॾियण जे लाइ डेटा खे ग्रूप बि करे सघो था ऐं अनग्रूप बि करे था या कंहिं रोज़ ऐं कालम्स जे ग्रुप खे ऑटोमैटिक आउटलाइन बि ॾेई सघो था रिजूटेप जे ज़रिए तव्हां प्रूफिंग ऐं ग्रामैटिकल मिस्टेक्स सेट करे सघो था पंहिंजे डॉक्यूमेंट में प्रूफिंग वारी कैटेगरी मां सेल्स में मौजूदु वर्ड्स जूं स्पेलिंग्स करेक्ट करे सघो था या कंहिं वर्ड जी मीनिंग या सिनानम बि ॾिसी सघो था उन वर्ड के सिलेक्ट करे ऐं थेज़र ते क्लिक कंदो त उन तव्हां सेनानम आसानी सां ॾिसी सघो था डॉक्यूमेंट में कमेंट्स बि हिन ई टेप मां लॻाए सघो चेंज़िस जे ज़रिए तव्हां पंहिंजी शीट खे वर्कशीट खे पासवर्ड लॻाए सघो या वर्कबुक खे पासवर्ड लॻाए सघो था शेयर करे सघो या उन में चेंज़िस खे आसानी सां ट्रैक करे सघो था फाइल खे प्राइवेट रखणु चाहियो था त इहे ऑपशन्स तव्हांजे व्यू टैब जे ज़रिए तव्हां पंहिंजे वर्कबुक जा डिफरेंट व्यूज़ ॾिसी सघो था पंहिंजे वर्कबुक वर्क या वर्कशीट में फार्मूला बार ग्रिड लाइन्स ऐं हेडिंग्स खे शो ऐं हाइड करे सघो था उनखां अलावा व्यू टैब में तव्हांखे ज़ूम इन ज़ूम आउट करण जा डिफरेंट ऑपशन्स मिलंदा ऐं माइक्रोसॉफ्ट एक्सेल जूं तव्हां मल्टीपल विंडोज़ या मल्टीपल वर्कबुक्स खुलियल आहिनि त उन्हनि खे अरेंज बि करे सघो था व्यूटैब मां करंट वर्क बुक खे तव्हां हाइट करे सघो था या वर्क बुक खे ॿिनि विंडोज़ में स्प्लिट बि करे सघो था स्विच विंडोज़ जे ज़रिए तव्हां डिफरेंट वर्क बुक्स जी विंडोज़ में स्विच करे सघो था ऐं जेकॾहिं तव्हां वटि मेक्रोज़ रिकॉड थियल आहिनि त उहे बि यूटेब में ई अपियर थींदा हिन विडियो में एतिरो काफ़ी आहे नेक्स्ट विडियो में असीं फॉर्मुलाज़ ऐं फंक्शन्स ऐं एक्सल जे ॿियनि डिफरेंट फीचर्स जे बारे में सिखंदासीं टिल देन टेक केयर इन अला